अपने भाई हाफिज़ मोहम्मद उस्मान महमूद साहब से इल्तिमास हूँ वो आएँ और चंद इब्तिदाई अल्फाज फरमाएँ। हाफिज़ मोहम्मद उस्मान महमूद साहब। हाफिज़ मोहम्मद उस्मान महमूद साहब उनकी गैर मौजूदगी में मैं प्रोग्राम का बाकायदा आगाज़ करता हूँ और प्रोग्राम के आगाज़ के लिए मैं दावते तिलावती कुरान फुरक़ान हमीद के लिए दावत दूँगा। हाफिज़ मोहम्मद ज़ीशान माशूक साहब कि वो आएँ और तिलावत कुरान मजीद फ़रमाएँ। हाफिज़ मोहम्मद ज़ीशान माशूक साहब। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अर्रहमान अल्लमल कुरआन खलक़ल इंसान अल्लमहुल बयान वश्शम्सु वल क़मरु बिहुस्बान वन्नज्मु वश्शजरु यस्जुदान वस्समाअ रफ़अहा ववضعल मीज़ान वल्अर्ज़ वضعहा लिलअनाम फ़ीहा फ़ाकिहतुन वन्नख़्लु ज़ातुल अकमाम वल्हब्बु ज़ुल अस्फ़ि वर्रैहान फ़बिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान खलक़ल इंसान मिन सल्सालिन कल्फ़ख़्ख़ार वखलक़ल जान्न मिन मारिजिम मिन नार फ़बिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान रब्बुल मशरिक़ैन व रब्बुल मग़रिबैन फ़बिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान यख़्रुजु मिन्हुमल लुअ्लुअ वल मरजान फ़बिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान मरजल बहरैन यल्तक़ियान बैनहुमा बरज़ख़ुन ला यबग़ियान फ़बिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान यख़्रुजु मिन्हुमल लुअ्लुअ वल मरजान फ़बिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान वलहुल जवारिल मुंशआतु फ़िल बहरि कल अअलाम फ़बिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान
صدق اللہ العظیم۔ ماشاءاللہ، یہ تھے ہمارے گاؤں کے استاد حافظ محمد ذیشان معشوق صاحب، کہ جو جامعہ مرکز نور الہدیٰ میں استاد کی حیثیت سے فرائض سر انجام دے رہے ہیں۔ اللہ تبارک و تعالی حافظ محمد ذیشان صاحب کے علم و عمل میں برکت نازل فرمائے، آمین ثم آمین۔ الحمدللہ، ہمارے برادر حافظ محمد عثمان فیصل صاحب الحمدللہ وہ بھی تشریف لا چکے ہیں، اور ہمارے مہمان ساہیوال سے آنے والے مولانا حافظ محمد الیاس مدنی صاحب الحمدللہ وہ بھی ہمارے گاؤں میں تشریف لا چکے ہیں۔ باقی بھی مولانا یوسف پسروری صاحب کے ساتھ بھی رابطہ ہے، انشاءاللہ الرحمن تھوڑی دیر تک وہ بھی تشریف لے آئیں گے۔ تمام علماء کرام انشاءاللہ الرحمن اللہ کی رحمت سے پروگرام میں شرکت کریں گے، اور آپ کا دل جمی کے ساتھ بیٹھنا انشاءاللہ الرحمن آج رات اللہ کی رحمت سے اللہ ذوالجلال والاکرام ضرور آپ کا بیٹھنا اپنی بارگاہ میں قبول اور منظور فرمائے گا۔ دعا فرمائیں اللہ ذوالجلال والاکرام ہماری اس محنت جمیلہ کو اپنی بارگاہ میں قبول اور منظور فرمائے۔